ସେ ବାଘାଙ୍କର ପୁତ୍ର ମୋ ନାଁ ହେଉଛି ପ୍ରମୋଦ। ବାପ ଯେମିତି ତା ପୁଅ ବି ମଧ୍ୟ ଠିକ ସେମିତି। ଆରେ ହେଲେ ଏ ଦୁନିଆରେ କିଏ ନୁହେଁ କାହାରି। ସେ ମୁଁ ଜନ୍ମ କଲେ ବାପା ହେଇକି ମୋତେ ଏ ଯାଏ କୌଣସି ପୋଷାକଟେ କିଣି ଦେଇନାହାନ୍ତି। ସତ କହୁଛି ଏ ଯାଏ ମୋର କୌଣସି ପୋଷାକ ମଧ୍ୟ ମୋ କଥା ବି ମାନୁନାହାନ୍ତି। ହେଲେ ମୁଁ କାହାକୁ କହିବି ମୋ ମନ କଥା? ବାପାକୁ କହିଲି ତ ବାପା ମୋ କଥା ବୁଝୁନାହାନ୍ତି। ଏ କଥା ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ମୋ ବୋଉକୁ କହିବି। ଆଉ ତାକୁ ଯେମିତି ହେଲେ ବି ଆଜି ମୁଁ କହିବି ମୋ ପାଇଁ ଗୋଟିଏ ପୋଷାକ କିଣିଦେ ବୋଲି। ନହେଲେ ନହେଲେ ମୁଁ ଏଠି ଅନଶନ କରିଦେବି। ସତ କହୁଛି। ତାହେଲେ ଡାକେ ମୋ ବୋଉକୁ। ଆଲୋ ଏ ବୋଉ, ବୋଉ ତୁ କୋଉଠି ଅଛୁ ଲୋ? ଆଲୋ ଏ ବୋଉ। तुमरा सदा सर्वदा मंगल होरी धन। अरे बापा प्रमोद, तू भलरे शिक्षा क्षेत्र रु फेरीचु ना? हाँ लो बो, मु भलरे भलरे शिक्षा क्षेत्र रे पहुंची जाइछि। हरे धन। हेले बो, हाँ तू तो जानिछु ना हरे धन मो बाबा को कहे कही पूरा थकी जाइछि। मो पाए गोटे पोशाक किनि दियो बोली। माने हेले बाबा, बाबा कोन मो कथा सुनुछंती? तू कहबो तते कोन तो पुअर पोशाक भल लागुछि? ना ना अरे धन तो कथा तो छाड़। मते तो बापा ना आजि ठारू माने एते दिन ठारू गोटी गहना की गोटी भला साड़ी मध्य देही ना। हेले सब बेले तो बापा तो मद मदर ही बुड़ी की रही गले। ए धन आज तो बापा आसंतु ए कथा आमे दुई जण निश्चय कहिबा। ठीक अछि, तू जा कहछु सब सत कहछि। बाबांक साथी रे तू भी कथा हेबोनी ना मु भी कथा हेबिनी। हरे धन तो बापा जदि कथा न सुनिबे तांकर दिने कुमार दिने। तू ठीक कहछु बो। सतरी से गोटे बापना रे बाप नहंती। से गोटे बापना रे बापा। अरे मु तांको बाहे जेते कष्ट भोगुची जानिछु ना। मु भाबितिली भल घर बल भर मिलिबा हेले मुर्ति कटी कटी मरी गले पितांकर चिंता नहीं। धन बो तू मन उना करनी रे बापा। तू बापा ऐसे निश्चय तू मन कथा मु तांको कान रे कहि देबी। ठीक अछि बो, मु जानिथि तू ही मते किछि सहाय्य करियो बोली। आ मु जानिछि तू निजे पोजे भोकर सोई जाऊ। हेले मते मते किछि खंडे कि मते सगु। हरे धन ए बो हाँ सेति पे कहूछि तो गर्भर जन्म नै आज मो सतन धन्य मन करूछि। ए धन तू तो मारा बीसी के सना तोते ना दंडे न देखिले मोर मन कांदी उठे रे बापा। ए बो जन्म दे आछुला सही केते कसना। हरे धन तो कानी रे बंधा सते मोर एही जीवन। तू शुणुछु ना बो? हरे धन जन्म दैया छुला सही केते कसना। तो कानी रे बंधा सते मोर एही जीवन। दुनिया रे केही मुह तो ठु मोहना। जनने तू अति मोहरा
ବାପ ଆଲୋ ବୋଉ ସତରି ତୋ ପାଇଁ ବି ମୋର ମନ ଅସ୍ଥିର ହୁଏ ଜାଣିଛୁ ନା ସତ କିଲୋ ବୋଉ ହଁ ମନ କଥା କେବେ ମୁଁ ତୁମାର ଜାଣିକି ହୁଏ ଅଜଣା ଓ ଧନ ଜାଣିକି ହୁଏ ଅଜଣା ନ ରଖିଲେ ତୁମ କଥା ମୁଁ ତ ନୁହେଁ ଅଜଣା ଓ ସୁନା ମୁଁ ତ ନୁହେଁ ଅଜଣା ନ ରଖିଲେ କଥା ତୋର କହିବୁ କାହାକୁ ଫେରିଯିବୁ ଧୀରେ ଧୀରେ ଭାଙ୍ଗି ତୋର ମନକୁ ମନା କରିବିନି ଆରେ ମୋ ସୁନା ଧନ ମୋ ଧନ ସୁନା ଧନ ମୋ ଧନ ସୁନା ଧନ ମୋ ପରା ତୁମାରେ ଜଣା ମୋ ପରା ତୁମାରେ ଜଣା ଧନରୀ ହଁ ବୋଉ ପ୍ରମୋଦ ବୋଉ ସତରେ ବାପ ତୋ ମନକୁ ଅସ୍ଥିର କରନିରେ ଧନ ତୋ ବାପା ଆସୁଥିବେ ଆସିଲେ ଆମେ ଦୁଇ ଜଣ ଏ କଥା ତାଙ୍କୁ ନିଶ୍ଚୟ କହିବା ଠିକ ଅଛି ବୋଉ ଆଉ ଏ କଥା କଥା ମନେ ରଖିଥା ବାବା ଯେମିତି ଆସିବେ ନା ତାଙ୍କ ସାଥିରେ ଆମେ କଥା ହେବନି ବୋଉ ହଁ ହଁ ତୁ ଠିକ କହୁଛୁ 알로에 전자 알로에 전자 알로에 전자 ଝଞ୍ଜା ତମକୁ ଏବେ ମୋ କଥା ମନେ ପଡ଼ିଛି 아이로 전자 나이 ତାମାନେ ତମେ ତ ସବୁଦିନ ମଦ ମଦରେ ବୁଡ଼ିକି ରହିଗଲ ତମକୁ ଆମ କଥା ଚିନ୍ତା ଅଛି ନା ମନେ ପଡ଼ୁଛି ଏ ବାପା ପ୍ରଭୁଦ ଆରେ ତୁ ବି ମନ ଦୁଃଖ କରିଛୁ ଏ ବାପା ପ୍ରମୋଦ ଆରେ ଘର ହେଇଛି ତୁମେ ମାନେ ଏମିତି ଚୁପ ହେଇ ବସିଛ ଆରେ ମତେ କହ ମତେ କହିଲେ ସିନା ମୁଁ ଜାଣିବି ମାନୁଛି ଝଞ୍ଜା